स्थापना याःगु थ्व शतवार्षिक कार्यक्रमया सभापति डाक्टर इन्द्र प्रसाद प्रजापतिज्यू, अले थौंया प्रमुख अतिथि सत्यमोहन जोशीज्यू, नापनापं नापं च्वंदीम्ह झी जिल्लायाम्ह प्रमुख जिल्ला अधिकारीज्यू, पुरातत्व विभागया प्रमुखज्यू लगायत मञ्चय् च्वंदीपिं पासापिं, अले सकलें थन झायादीपिं झी ककापिं, तर्मापिं, दाजुकिजा तःकेहेँपिं, दकलय् न्हापां थ्व बांलाक क्वचाय्म्ह यक्व यक्व शुभकामना देछाये। झीसं थ्व छगू किसिमयागु सम्पदा जूगु छगू अर्थय् झी घोषणा हे धाःसां ज्यू। झीगु कानुन बमोजिम 100 वर्ष दत कि छगू सम्पदा धकाः धाइ। थुकिया अप्पा छपाय् तक महत्व दइ। अकिं ताय्‌त चुकु छगूयागु महत्व दइ। आः नं वये झीसं त्वःनसि छगूयागु नं उकियागु महत्व दइ। मूल्य, थ्व अर्थय् मूल्य जुइगु पति। झी थुकिया गुलि मूल्य धयागु जुल धाःसा सम्पदा जुइ धुने सारकिं फरक मूल्य जुइगु कि। अय्‌जूगुलिं झी न्हापा ज्यासानीगु नियाः जक जूसां, झी छुं फेलु जक जूसां नं उकियागु वर्ष आयुया आधारय् उकिया मूल्य जुइगु पति। अकिं थ्व छगू किसिमयागु झीगु सम्पदा नं खः। झीसं न्हापा न्हापा यक्व सम्पदात दय्‌कः तयार कल। झी बाज्यापिसं, झी यक्व वर्ष न्हापायापिसं, थौंकन्हय् फरक हिसाबं छु जुया वयाच्वंगु दु ले धाःसा झी नेवाःतय् धाइगु नं द, बाज्यागु दत छय्‌पनि चत्त धायेथें तुं गुथि ताये थकल। तर फुक्कं स्वार्थी जुया वया, टुक्रा टुक्रा यानाः नयेगु, अले सार्वजनिक जग्गा त्यलेगु, गुथियागु जग्गा थःगु नामय् जुल कि मेपिन्त थी हे मथीकेगु, गुथि समाप्त जूसा थजु, देगः खतम जूसा थजु, हितिगः खतम जूसा थजु, तर थःगु जक प्वाः जाय्‌केगु थ्व स्वार्थी भावना, थ्व जूगु ता झीसं गु त्याग यायेगु, थ्व त्याग यानाः छिपिसं गु संरक्षण यानादीगु खः। छिकपिं फुक्कसित हे यक्व यक्व नगरपालिकाया पाखें सुभाय् देछाये। झीसं न्हापायापिनिगु थय्‌कं स्वत धाःसा अःस्वय् नं यक्व वैज्ञानिक खाने दु। छिकपिन्के याद दइ, झी ङाँय् वनेगु लाँय् तंया क्वँय् जुल धाःसा अन हितिगः दइ। व हितिगःया थीक अन फल्चा दइ। व फल्चाया थीक देगः दइ। छथाय् जक मखु, झीगु यथाय् स्वःसां दु। उगु इलय् अवस्था छु ले धाःसा भारी कुबियाम्ह अया थें गाडी च्वनेगु मखु। झी तंनुइ ङाँय् वयेबलय् त्यानुसे च्वनी, आराम काइ, कुबिया वइ आराम काइ, नां त्वने माल, सुथाय् दं वंसां द्यः पुजायात आराम काल। थ्व फुक्कं थज्याःगु किसिमं छगू एकदमै बांलाःगु वैज्ञानिक हिसाबं दय्‌कः तयार कःगु खः। छेँ जक दय्‌कःसां तबिनं बारडाली दय्‌कि, दक्षिण मोहरा जुयाच्वनी, दक्षिणय् चिचाक्वः दकसां कोसी दयाच्वनी, मचाबुबलय् झी लिबः पाय्‌त थाय् दय्‌कः तयात चोक दयाच्वनी। तर थौंकन्हय् फरक छु जुया वयाच्वना धाःसा, हालाच्वनीगु नगरपालिका दय्‌कः छ्वनु, स्वताला नक्सा पास यानाः ङाताला दय्‌कः छ्वत। स्वन्हु छपु जक क्वपय् जक दय्‌केगु नियमय् द, क्वथा छक्वः पिकाये छ्वत। छाय् जि ज्या मछिना। बाज्यापिनि ज्या मछिंगु मखु। बाज्यापिनि इलय् इन्जिनियर धायेगु मरु, इन्जिनियरिङ कलेज धायेगु मरु, उबलय् एकदमै ज्या छिं। झी फुक्कं साया नं वल, सिया नं वल, तर झी ज्या मछिं वल। अय्‌जूगुलिं झीगु नियमयात गय् न्हापा एकदम छगू धर्म धकाः धाइ। थ्व छगू नियमबद्ध रूपय् वनेगु, अले सेवाया भावना थुकित झी धर्म धकाः धाइगु। न्हापा धाइ नि, पाप याये मते, अपराध याये मते धौगु, कानुन मिचे याये मते धौगु। अय्‌यां झी छु धाःसा थेकं फसु दकि काये छ्वल, मखांक कायेगु पच्च धारेनु। थ्व भावना झीके दयावयाच्वंगु दु। पापी मन धाये अपराधी मन धौगु। अय्‌जूगुलिं धर्म धायेगु छु ले धाःसा सेवा। समाजयागु, देशयागु, झी फुक्कसिया निंतिं ज्या सनेगु साझा ज्या हे झीगु धर्म खः। थ्व अर्थके झीसं परिभाषा याये मथें च्वं। नापनापं झीसं अतकं नं झीगु भाषा, झीगु कला, झी संस्कृति जक हाला वयाच्वंगु दु। झी ख्वपया एकदमै चिचाधंगु थाय्। झी थ्व राम मन्दिर छक्वः जा जुल धायेधुन। झीगु देशय् दक्वसिया मध्ये झीसं धाःगु थाय् ख्वप नि। अब ख्वप धायेगु जुल धाःसा एरोप्लेन झी दिकेगु पति एयरपोर्ट तयेगु थाय् हे मरु। गनं बस पार्क तःधंगु तयेगु व नं थाय् दउ मखु। उद्योग धन्दा तयेगु व नं थाय् दउ मखु। थन छु दु ले धाःसा झीके छु दु धाःसा उकी हे झी टिके जुइ मालीगु का। झीके गनं हे मरु ङातापं दु। थ्व उपत्यकाय् दक्वसिया मध्ये तःजौ। 90 सालय् भूकम्प गनं छुं हे मजू, 45 सालय् थ्यूगु हे मखुत, 72 सालय् छक्वःचा स्यंगु जूगुलिं व छता ला लिपे माली धकाः झी पुरातत्वविद्त, अले कला संस्कृति विज्ञतय्सं धयादीगु जूगुलिं अब छता ला जक स्यंकेगु, जस्ताका तस्तै तयेगु धयाः अझ झी मर्मत यानाः सं च्वंच्वंगु दु। ङातापं छता मरु, भैलदेव पता मरु, झी न्हापा यक्व न्यं तयागु। भैलदेव नं बिस्तारं झी दय्के धुंगु जुल। व का झीगु सम्पत्ति धायेगु। थ्व नारा थ्व हे का। पुर्खाले सिर्जिएको सम्पत्ति, पुर्खां दय्कातःगु सम्पत्ति धायेगु छु ले? झीगु कला व संस्कृति। अयां द्यःचा छम्ह दःसा म्हिचा दक यंक छ्वइगु ला। ग्वः धाइबलय् मत। प्रहरी प्रशासनं नं खानीगु मखुत, झीसं नं खांगु मखुत, द्यः गना च्वं धाःसा बेलायतय् वांसा म्युजियमय् तयातल धाइगु का। झीम्ह द्यः गना तयातल बेलायतय्। अमेरिकाय् सुरक्षित द। झीम्ह द्यः अमेरिकाय् सुरक्षित द। जुइबलय् मत। अय्जूगुलिं थ्व संरक्षण यायेगु धायेगु छु, झीगु संरक्षण झीसं हे यायेगु, मेपिसं यायेगु पति मखु। अय्जूगुलिं झीसं थ्व पक्षय्के नं वाने मथें च्वं। अकिं झीसं बिस्तारं बिस्तारं झीगु भावनाखे, झीगु थाय् एकदमै चिचाधंगु थाय् जूगुलिं थुकिता गय् विकास यायेगु ले धाःसा पर्यटकीय हिसाबं सा झीसं विकास याये फः का। झीगु देशय् गुलि विदेशीत वःगु खः, थन वल धाःसा नां छकः छगू ग्लास जक त्वंसां झीगु त्वनीगु जुल का, धिबा हे झीथाय् त्वःतःथकीगु जुल नि। च्या जक त्वंसां त्वनीगु जुल, द्यनीबलय् नइबलय् फुक्कं झीथाय् धिबा लाइगु हे जुल नि। धायेबलय् थुकथं यं झीगु जीवनस्तर विकास याके माल। धायेगु थ्व वर्षके झी चैत 4 गतेनिसें 8 गते तक ङान्हु तक भक्तपुर महोत्सव यायेगु धकाः घोषणा यानाः। घोषणा यानाः साथं पहिला झी प्रजापति जुलिं झीके मिखा वानी हे जुल। भलांछि पुं दः ला मदु ला? चाखः दनि ला मदु ला? पालादाइ दः ला मदु ला? धायेबलय् पोटर स्क्वायर अयां बिस्तारं यानाः फुक्कं क्युरे शब्द जुयावल झीया। कन्हय् क्यनेगु छु दइ झीके? झी धायेगु हे मदु धाःसा दइ हे मखुत। सलि छाय् न्यं, सुंक ग्लास न्यं नि या। झीसं हे ग्लास। धायेबलय् झीगु संस्कृति धकाः धाये हालाच्वं हे बचय् जुइगु मखु। संस्कृति, कला संस्कृति बचय् याये शब्द खँ बचय् जुइगु मखु। भाषा माग तयेगु जूसा झीसं खँ हे मल्हाःसा गय् मवंच्वनी। झी मचातय्त फुक्कं अंग्रेजी व नेपाली भाय् ल्हाइगु जुल। अले झीसं चाहिँ नेपाल भाषा झी माग तये मदु हे व बचय् जुइगु खँ हे मखु। अय्जूगुलिं झीसं स्कुलय् स्कुलय् स्यू। 92 वटा स्कुल दु झीके, 92 गू स्कुल दु झीगु नगरपालिकाय्। दक्वं नं ब्वंकी। जिमिसं ब्वंके मफया मास्टर, अय्सा तालिम प्राप्त शिक्षकत वइ। नगरपालिकां झीसं 33 जना, 35 जना न्यू ग्रुपत तालिम बिया फुक्कसितं। नेपाल भाषा लिपि च्वये सय्के मं। झी रञ्जना लिपि, प्रचलित लिपि झीसं मसल का। अयागु मचातय्त मस्यूसां पुस्ता हे खतम जुइ जुल। झीगु संस्कृति बिस्तारं पुस्तान्तरण याके मं। यदि झीसं धिमय् थाय् उपति मेम्हसित स्यं मथकल धाःसा, झी नाप नं व धिमय् थाय् नं स्यं वानीगु जुल, स्यं वानीगु जुल। बाँसुरी बाजा थःम्हं स्वयाः मेपिन्त मस्यन धाःसा बाँसुरी बाजा नं मदयानिगु जुल। न्हापा न्हापा गुलि दु गुलि दु, खँ प्याखं धायेगु, झी मस्तबलय् स्वये न्याः दनि ला मत। अयागु मचात खँ प्याखं, के हो खँ प्याखं धकाः धाइगु जुल का। छु जक क्यने इमित। चित्र च्वये क्यने सइ हे मखुत। चित्र च्वये हलो ज्वते, हलो ज्वते सइ ला। ब्ल्याकबोर्डय् हलो ज्वते क्यनीगु घ्वाइँ हाय्‌काः इका नेमाः सां दात कि घ्वार्र वानी का। सां नेमाः बल्लामा बमलात मालात कि छु जुइ धाये सी मखुत मचातय्सं। अय्जूगुलिं झीसं झी शब्दखे धायेगु मखु, झीगु व्यावहारिक रूपय् झीगु कला संस्कृति बचय् याये मं धकाः झी हालाच्वंच्वंगु। अय्जूगुलिं झीसं थज्याःगु हे दय्‌क दय्‌क वानेगु। नगरपालिकां नं यक्व ग्वाहालित यानाच्वंच्वंगु दु। न्हाचः पासापिसं धयादीगु थें तुं, थ्व पर्यटकीय ब्रोसरखे तयादीसा ज्यू धयादीगु दु। म्हिगः म्हिगः झी फाइनल जुयाः सायद पिहां वये धुंकूगु दु। राम मन्दिरयागु अकिया झी क्यनेगुलिं गय् गय् यायेगु खः, व झीसं याये ज्यू। व पिहां वने धुंकूगु जुनि सायद थुकी, थ्व ला मला जिके याद मरु, तर मरु थें च्वंगु। फोटो हे भुं तया बियागु दु। प्यंगू ङाःगु या अप्वः मरु। बुद्ध धर्म, हिन्दू धर्मया हिसाबं केही बुद्ध धर्म नं, हिन्दू धर्म नं सम्मिले जुइक, झी धार्मिक सहिष्णुता धाइ मिले जुया ज्यासं च्वंच्वं। मेथाय् सा धर्म, छगू धर्म, मेगु धर्मत काटाकाट जुइ। इन्डिया गय् छिपिसं स्यू नि। बाबरी मस्जिद धायेगु खँ खः, हिन्दू मुसलमानत ल्वहं च्वं, गुलि सिता, गुलि छु। अखुन्हु अदालतं फैसला यानाबियानि, भचा शान्त जुया च्वंच्वंगु दु। अय्जूगुलिं झीथाय् अथे मखु। फुक्क हे झी मिले जुया वानेम्ह, छकःसिनं तल माथि थः मजू धया झीसं उकिता तक नं ध्यान तया, हिन्दूतय् केही, बुद्धिस्टतय् केही तया झीसं मिले याना वंच्वंच्वाःगु दु। अय्जूगुलिं थ्व पक्षय् नं झीसं सोचे याये मथें च्वं ला। थुकिं नं झीसं गय् याये छिंक छिपु नवसिं सल्लाह याये। अले मेगु खँ छु ले धाःसा झी थ्व भूकम्पं दुगु जक धयादिल। थाय् झीथाय् यक्व हे दुगु थाय् का झी। 115 स्वया अप्वः झी सम्पदा जक दुगु का, भत्ताबुंगय् दुगु। फल्चात गुलि, देगःत गुलि दुता, सत गुलि दुता, 115 स्वया झीगु रेकर्ड जक दु का नगरपालिकां। नगरपालिकां दय्काः 91 वटा दय्के धुन का। पुरातत्व विभागं दय्के धुंगु दये दु तिनि का। अझ नं नगरपालिकां छिपिसं स्वत धाःसा अझ दर्जनौं झी दय्क च्वंपुं दनि का। त्वःचाःपतिकं। पुखूत न्हापा पुखू ग्वः धायेबलय् गनं चाहिँ ग्वः स्कुल जुयाच्वन धाइ जुल। गनं अस्पताल जुयाच्वन धाल। ददौसां बचय् धायेबलय् झीके 34 वटा 44गू पुखुली मध्ये 34गू पुखू अझ नं बाकी दनि झीके। मुले सुरुं च्वंच्वंगु दु का, जस्तै, रानीपोखरी दु का धाये। न्हापा जूसा रानीपोखरी लागि येँ जक ध्यान। झी ख्वपय् नं रानीपोखरी दु धाये, बिस्तारं अयापं पुस्तां सिया वल नि। सैनिकतय् दुने च्वंगु पति उलिमछि वर्ष तक झी दुगु दु के वना 40 सालय् जब नेपाली सेनां थौ लालपुर्जा काल, झी दुपुजा यानाबलय् रोके यात। ए, थ्व झी हे मजिल। हाहां झी निर्वाचित जुया वनानि पटक पटक छलफल यानाः रक्षा मन्त्री नाप प्रधान सेनापति नाप छलफल याये धुंकाः नि कय्‌सा दनं दय्‌कि संरक्षण या धाइदियो, वय्‌कःपिन्सं च्वया बियानि झीसं दय्‌क च्वंच्वंगु दु। सिद्धपोखरीया उत्तरपाखया खेल मैदान नं अथे फुक्क झी मस्तबलय् म्हितेगु नि, फुटबल म्हितेगु थाय् व हे खः। व नं झीसं थःम्हं हे दय्‌क झीसं चले यानाच्वंच्वंगु जुल। अन नं व झी चिस्यान केन्द्र धाइ व थाय् अटक पार्किङ याये धकाः झीसं काय् काय् तयागु जुल। गुलि थाय् धाये उकिं सिमाना मजू जूलिं व पार्किङ याये थाय् झी भ्वय् नयेगु थासय् अन नं व झीसं पार्किङ दय्‌केगु बन्दोबस्त वय्‌कःपिन्सं झीत च्वया ब्यूगु दु। अय्‌सा नगरपालिकां यंदिसँ कर का। झीसं उकिं नं यंके। व थ्व धायेगु झीगु पर्ति जग्गा संरक्षण, राज्यया जग्गा संरक्षण, अले झीगु साझा जग्गा संरक्षण का, सार्वजनिक जग्गा संरक्षण। अय् झी च्वके च्वके वनेबलय् झी अचम्म लगे जुइ। फल्यां फक्व थौ निजी बराबर सानिगु पति जुल। अय् जुइबलय् झी गय् सभ्यपुं मनू धायेगु, गय् झी सुसंस्कृतपुं न्हापा स्वयाः एकदमै बांलापुं धायेगु। नं बांलाः जुइ मखु, झी भावना बांलाये माल झीके, झीके विचार बांलाये माल। झीगु विचारत बांलात धाःसा स्वाभाविक रूपय् झीगु थाय् बांलाः वइ। झीगु ख्वप देय् अया हिसाबं स्वःसा देशय् बांलाःगु मध्यय् लात झीगु। ओहो, थन एकदमै बांलाक ज्या जुयाच्वन। न्ह्याम्हसां थन हे झाइगु जुल, स्वइगु जुल, स्कुल नं दय्‌काच्वंगु दु, कलेज नं दय्‌काच्वंगु दु, विश्वविद्यालय दय्‌के माल धायेच्वंच्वंगु दु। थन गजब मनूत च्वनीगु थाय् थ्व। तर छगू आश्चर्य रूपय् स्वयाच्वंच्वंगु दु। झीगु थासय् वर्षय् 400 500 इन्जिनियरत उत्पादन याः झीगु थ्व नगरपालिकां। देशय् दक्व मध्ये इन्जिनियरत उत्पादन याः मध्यय् झीके दये धुंकल। नर्सत झीसं तुं दय्‌के फु। एमए, एमएससी ब्वने वंसां गनं वने मखु मखु झी। झी मस्तय्‌त फुक्कसित आखः ब्वंकेमाः। शिक्षा बिया झी शिशु स्याहार निसें कयाः युनिभर्सिटी थ्यंक दय्‌के धकाः च्वं, कलेजयां खुया झी दय्‌के धुंकूगु जुल। अझ नं दय्‌के झी बाकी दु हे तिनि। अय्‌जूगुलिं थ्व सुनां याः धाःसा झी फुक्क मिले जुयाः जक याये फुगु का। झीसं शिक्षायात जोड बिया। मेगु झीसं थ्व पुनर्निर्माणके जोड बिया च्वंगु खँय् थ्व हे जुल झीसं सं च्वंगु। तर छगू सीके मखु छु धाःसा गु सम्पदात ठेक्का बिया च्वंच्वंगु खँय् थुकी भतिचा झीत चित्त बुझे मजुया च्वंगु दु। झीगु पुलांगु महत्व धाये ठेकेदारं सीगु मखु। सांस्कृतिक महत्व गुलि दु, पुरातात्विक महत्व गुलि दु, इतिहास गुलि दु, अहँ, मतलब दइ मखु। घारघुर दय्‌के सीके खुर्क त्वःतः धाःके बस ध्यबा काये यंके उलि जक जुइगु जुल। थ्व हे राम मन्दिरया खँ ल्हायेसा 100 वर्ष का। व ठेकेदारयात 100 वर्ष धायेगु छुं मतलब हे दइ मखु। झीगु थन महत्व दु नि। अय्‌जूगुलिं झीसं भूकम्प धाःगु छगू विपत्ति धकाः धाइगु। व भूकम्प आफै विपत्ति मखु नि। झीसं दय्‌कातःगु संरचना, कमजोर संरचनां ल्हंगः झी खतम जुइगु। भूकम्पं यक्व वयाच्वंगु दु। जापानय् धाःगु जूसा न्हिं न्हिं थें भूकम्प वइथाय् छुं हे जुइ मखु। ततःधंगु भूकम्प वल धाये ङाःम्ह च्याम्ह सीगु। छाय् जुल धाःसा अनयागु पति संरचना हे अज्याःगु का। अय्‌जूगुलिं झीसं भूकम्प प्रतिरोधी क्षमता दय्‌केमाः धयाः नं झीसं जोड बियाच्वनागु जुल। व हे हिसाबं झीसं सम्पदायात नं बल बियाच्वनागु पति जुल। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं नं थःगु राम मन्दिर मर्मत नं यानादिल, सफा नं यानादिल, संरक्षण नं यानादिल। यक्व यक्व छिकपिन्त सुभाय् देछाये। नाप नापं थौं हे झीसं थ्व चाँदिया सिक्का धकाः धाये झी वहःयागु पति सिक्का नं दय्‌कादिल। न्हापा जूसा जुल धाःसा झी जुजुपिनिगु नामय् जुइगु खः। न्ह्यागु जूसां। न्हापां सुनां दय्‌कल भूपतिन्द्र मल्ल का। आः व भूपतिन्द्र मल्ल अप्वः तःला मतला छपा हे। गजू तःबलय् मनू कुतः हे स्यूपुं दःला छु छु। अप्वः कुतः हे गुलि मनू सित, चाःह्लांपुं गुलि मनू सित, हँ, व मि इतिहास आखः छगू हे मरु। राजां थी हे मथीम्ह मनूया राजाया नां दयाच्वनीगु जुल। अले ज्यासानी पनि नां दइपति मखुत। उ टाइमय् राजतन्त्र धकाः धाइगु खः। अय्‌यां थ्व गणतन्त्र नि अय्‌यां। अय्‌जूगुलिं जनताया नां तये मखु। झीसं धाये नि सिकर्मी दकर्मीत च्व ने, ज्यामितय्‌सं गुलि मेहनत यानाः च्व। म्हिगः म्हिगः धाये नि भैल द्या उखे। 20 तका तक आम्दानी जुमास्यां, चन्दा तःमास्यां तक झीसं नां पिकाये बिया। 20 तका तौ, 20 व तौया खँ मखु, भावना का, 20 तका धाःगु भावना हो। मरुमास्यां 20 तका तौया एकदमै बांलाःगु खँ का। दःमास्यां 20 व तौया कम जुइ, छाय् धाःसा अरबौं रुपियाँ दःमास्यां 20 व तौया छु का, थ्व कुन्चा तक हे मरु। अय्‌जूगुलिं व 5 तका जक तःसां नं व तयाबी मछि। थ्व इतिहास थ्व। न्हापां चा ज्वंपिनिगु, सिँ ज्या याःपिनिगु, ल्वहं ज्या याःपिनिगु सुयां हे इज्जत मरु। अ झी इज्जतपूर्वक मायेम्ह। थ्व किता धाइगु झीगु गणतन्त्र धकाः धाइगु। अय्‌जूगुलिं झीसं जनताया इतिहास, न्हापाया इतिहासयात उल्टे यायेमाः धाइगु दु किता। इतिहासयात उल्टे यायेगु धायेगु, अ जनताया समय खः, जनताया ज्यायात प्राथमिकता बीमाः झीसं। थ्व अर्थके नगरपालिकां याःगु हरेक ज्याखँय् जनसहभागिता जुयाः ज्या जुयाच्वंगु दु। चन्दा तयादिसँ, श्रमदान यानादिसँ, झीगु सम्पदा मेपिं मखु, झीसं हे दय्‌कि धकाः झी हालाच्वंगु। अ गुलि यां विदेशीत वयाच्वनी, का जिं थ्व यं ब्यु का, जिं व यं ब्यु का। अले झन्डा इन्डिया, भारतया झन्डा तयाबीबलय् झी नुगः ख्वंसे मच्वनी ला? थाय् थासय् दनि अ, फलाना सहयोग धकाः धकाः झीगु नेपाली झन्डा अपुं बच्छिया जिमिगु नं झन्डा दः धकाः धौगु। झीगु ङादा पलख याथे मेगु देशया झन्डा तःसा फुक्कसिनं दुःखलं बियाइ झीत। ङादा पलख दय्‌का बिया धकाः वःपुं दनि। भैल दय्‌का दय्‌का बिया धकाः नं वःपुं द। अले झीसं नं छिकपिनिगु सद्भावना एकदमै बांलाःगु खँ। यक्व यक्व धन्यवाद। जिमिसं मचाल, जिमिगु क्षमतां मबिल धाःसा छिकपिन्त जिमिसं अनुरोध याये। धायेबलय् हस् धाल, झीसं मधाये नं, अ झीसं खुरुखुरु दय्‌का च्वने नं। जिमित छिकपिन्सं धाये मदनि धपुं नं द। आवश्यक जूसा सल्लाह काये छिकपिन्के धाल। मधाये, जनताया स्तरं याये फतले जनताया स्तरं यायेमाः। गय्‌कि थाना झी वाकपति नारायण ज्यासं च्वंपुं, झी काकापुं खँ च्वंगु द। वय्‌कःपिं नगरपालिकाय् झाः, जिके बांलाक हे याये द। नगरपालिकां थ्व लुँ पलं चियात ग्वाहालि याये माल धाल। चन्दा नि उठे दिसँ का। चन्दा उठे दिसँ, मचासा नगरपालिकाय् दयेत, नगरपालिका सम्पत्ति झीगु मखु। छिकपिं झी फुक्कसिया साझा सम्पत्ति खः। उठे दिसँ। धाये यक्व हे वला इस्टिमेट छकः याकः बिया। इस्टिमेट याकः 2 करोड माय्‌कं वः। फैला थुलिमछि जिमिसं उठे नि यं दिसँ। म्हिगः म्हिगः जि वं न्यंसां झी राष्ट्रिय सभापुं सांसद खुमा ङामा सांसद नापं छगू टिम झाःगु जुल। का धयादिसँ गुलि गुलि ध्यबा उठे जुल। धायेबलय् 93 लाख ध्यबा 8 तुला लुँ उठे जुल धकाः धाःबलय् छक्क परे जुल। झीके दनि सा। तःमासिनं चाहिँ वा फाँछि वने फुक्कं चन्दा अथे उठे याःगु खः नि। तःमासिनं चाहिँ वा फाँछि ङारकां हिरो आना फुक्कं च्वया दु। पाना का पाना नारायण देके जाय्‌क नाम च्वया दयेधुंकल। तर 1 करोड ध्यबा उठे जुल, स्वयादिसँ। झी लाय्‌कुलि उठे च्वंच्वं ल्वहं देगः जा देगः च्वंच्वं दनि। फःमासिनं यक्व त्यादी वने च्वया दयागु दु झीसं। 5 डलर, 10 डलर, 2 पाउन्ड फुक्कं ध्यबा जमा जुल, 6 लाख नाघे जुल कि, स्वयादिसँ। लाय्‌कुलि भैल देगः खुनु देगः तयागुलिं झीसं, ए, साइनबोर्ड छपा तया ब्यु का। धयादिया साइनबोर्ड तके बेन, थय्‌कं छकः नेकं स्वाने भाचा भाचा ध्यबा तया दु खानि, ए, धाल। 5,16,000 ध्यबा उठे जु। झीसं बलय् छुं हे मखु आना च्वया दयागु भरे। गुमासिनं बैंकय् तयाबलय् बैंक खाता झीसं खोले बियागु जुल। ङादा पलख नं झीसं विस्तार यानाः पम्पलेट तया बियागु दु। इच्छा दःमासिया तयेगु। पिने पिने विदेशयापुं मनूत वये। नां च्वया, पुलांपाखे वयागु नां च्वया ब्यु। अले वं ध्यबा तक्व नां च्वया ब्यु धपुं नं द। गुमां चाहिँ सिद्धपोखरीके वानि, थ्व मर्मत यायेत नं व मर्मत याः व अप्पा छपा आना धकाः तया ब्यु। अले वं ध्यबा तइपुं धकाः धाइ। थ्व जिमिगु संस्कार यां, द्वं मवनी। आवश्यक जूसा धाये, जिमियां थथे यं च्वयेगु। धायेबलय्, छिपिनि अय्‌सा आन्थे जुल का ला धाल। अले छिपिनि मन दःसा च्वया धकाः, तया धकाः दिसँ, जिमिसं ध्यबा फुक्क च्वया बी, पारदर्शी रूपय् यायेगु थाना नि। झीगु देशय् मेथाय् थें मखु थाना, एक एक पैसा तक हिसाब जनतायात क्यं क्यं ज्या यायेगु धायेबलय् एकदमै खुसी जुयाच्वंच्वं द। अय्‌जूगुलिं मेपिन्थाय् हने झी झुके जुइ, ल्हाः फइ, आत्मसमर्पण याये थें यंग, फ्वंग हयेगु झी धनी जुइगु पति मखु। आत्मसम्मान, आत्मगौरव, जिगु थाय्, जिगु देश, झी धाये फत कि झी बांलाइ वःगु, बल्लाइ धाये वःगु। मेपिन्थाय् हने जुल कि कम म्वःल हुँ धकाः धाइ। ठ्याक्क बन्द याः बिल कि मत। सितिके नां बन्द याः बराबर झीगु बन्द याः बिउ झीगु। झी छुं हे चले मजुक बे खः। नाकाबन्दी वःबलय् स्वये धुं हे धुन नि। न्हापांसा फुक्कस्यां छ्वालि च्याइगु ल, फुक्कस्यां जापु। अय्‌यां भुं फुक्कं फलाना फलानात बियत याः धकाः मखः परे जुयाच्वन। भारतं छकः नाकाबन्दी याःबलय् सुयां हे भुतुलि मिच्याःगु मखु। ग्यास बन्द। अखे नाकाबन्दी, झीगु छेँ भुतु बन्द का। जुला छु? झीके परनिर्भर जुजुं वंच्वं धायेगु थ्व खः। अय्‌जूगुलिं झीसं आत्मनिर्भर याये फः। अय् धाःसा छ्वालि च्याके धायेतां मखु। बिजुलिया प्रशस्त दनि झीगु थासय्। संसारय् बिजुलिखे धनीपिं मध्येखे झी ला। झीम्ह सरकारं बन्दोबस्त याये फत धाःसा। वयां भचा जक व्यवस्था यात तांबलय् भचा उफो च्याकी, कर घटाये हल नि। व बांलाक च्यात धाःसा बिजुली झीथाय् गाइगु जक मखु, विदेशय् मियाः नं झी हराभरा जुये फउ थाय् दु, उलि झिलिमिलि याये फउ थाय् दु। अय्‌जूगुलिं झीके छु दु, उकिं त्यके जुया झी थाहां वने मफु। थ्व अर्थके झीसं झी सम्पदात यक्व दउ थासय् च्वंच्वं संसारय् मध्ये छौ धनीखे सम्पदाखे धनी झीके, मूर्त अमूर्त धाइ, भैल प्याखं, देगः, झी देवी प्याखं यक्व हे दु झीके। गुलिं मदये वन, अकिता नं संरक्षण यायेमाः। छिकपिन्सं पि जक पिकायादिसँ, गाई जात्राबलय् सां पिकायादिसँ। नगरपालिकां सहयोग याये, सहयोग यायां, उत्साहित यायां, ड्रेस बियां धाल, धिमया बाजा बिल, बाँसुरी बिल, झीसं फुक्कसितं उत्साहित याकाः दक्व, झीके दक्व हे पिकायेगु कोसिस यानाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं झी थनायापु नगरवासीतय्‌त पिनयापिन्सं छु धाइगु धाःसा, गज्याःगु थाय् थन। गुलि मनूत उलि हे प्याखं म्वः धकाः धाइ। प्याखं मसःपिं धाये हे मरु धाइ। थय्‌कं छाय् धाल जुइ धकाः चाहिँ घेन्टाङकिसिबलय् स्वः वला जिगु गाई जात्राबलय्। मचांनिसें बुरा थ्यंकं प्याखं ल्वये सःपिं थन। झी पासापिं छकः जेलय् लात न्हापा 45 सालबलय्। 37माः 37माः दः। अन मनोरञ्जन यायेगु थाय् नं दउपति मखु। अले गाई जात्रालय् गुम्हसिं ख्याल पिकाल, गुम्हसिं छु पिकाल। झी छु पिकाल, आस्काजी दाइ छिकपिन्सं म्हस्यू हे स्यू। आस्काजी दाइ, कय्‌सा झी नं छौ पिकायेक धाल, छु पिकाये? ग्वलिसं रिहर्सल याये धायेगु नं दउ मखु अन। कर खिन्थाय् छम्ह छम्ह नं झी प्रजापति छम्ह लाउ जुयाच्वन उबलय् जेलय्। का घिने त्वं, घिने त्वं याबलय् दक्व घेन्टाङकिसि त्वं याबलय् दक्व जिगजिगि नं थंल। मेपिं उलिमछि 500-600 जेलय् च्वंपिं बन्दीत फुक्कं अचम्म। ग्वलिं स्यना नं मखु। छगू छगू परिवार नं मखु, गय् सलाह धकाः जिमिथाय् ख्वपयापिं दक्व प्याखं सः धाःबलय् अचम्म। थज्याःगु थाय् झी। अय्‌जूगुलिं झी भक्तपुरय् च्वंच्वं धायेगु छगू गौरव धायेगु थ्व हे खः। झी गुलि मनूत दः, उलि हे प्याखं म्वःत नं दः। गुलि छेँत दः, उलि हे देगः दः बराबर। प्यां याना कि देगलय् त्वाःजुलिपिं। अय्‌जूगुलिं झी उलिमछि देगः दउ थासय्, उलिमछि सम्पदा दउ थासय् च्वंच्वंपिं, उलिके मध्ये छगू महत्त्वपूर्ण सम्पदा थ्व झी राम मन्दिर खः। उकिया इतिहास जिं नकतिनि छकः सरर स्वया, छिकपिन्सं यक्व हे बांलाक च्वयादीगु दु। थ्व इतिहासया अभिलेखीकरण धायेगु थ्व हे खः। न्हापा न्हापायापिन्सं छथाय् निथाय् च्वयातःगु तक नं पाँचौं पुस्ता छय्‌पनिगु तक फलाना फलानापनि नाम च्वयातःगु तक च्वयातःबलय् एकदमै बांलाः इतिहास धायेगु थ्व हे खः। न्हापा म्येतय् जुयावंगु झी मरे हे धुंकल, तर अकिं यंगः झीगु 100 वर्षखं यंगः झीगु इतिहासत अझ पुनर्जीवन जुइगु झीगु मति दः। अय्‌जूगुलिं छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् बिया, जिगु खँ थन हे क्वचायेके। धन्यवाद। धन्यवाद। भक्तपुर नगरपालिकाका प्रमुख श्री सुनिल प्रजापतिज्यूलाई। उहाँले भन्नुभयो जस्तै धेरै महत्त्वपूर्ण कुराहरू उहाँले हामीलाई बताउनुभयो। यो मध्ये एउटा कुरो यो हाम्रो बाज्याउ दत्त छय्‌पनि चत्त भन्ने कुरो यहाँ एउटा मार्मिक कुरो राख्नुभएको छ। धेरै ठाउँमा यो भएको पनि छ। त्यही भएर हाम्रा धेरै सम्पदाहरू नासिने अवस्थामा छ, अहिले नचलेको अवस्थामा छ। तर हाम्रो राम मन्दिरको कुरो गर्नुपर्दाखेरि यहाँ मैले यहाँ एउटा जानकारी गराउन चाहेँ। हाम्रो यो पहिले राम मन्दिर स्थापना हुँदाखेरि एउटा कबुलियत जस्तो यहाँ बनाउने चलन हुन्छ। त्यसमा बाजेहरूले, कृष्णमान बाजेहरूले एउटा लेखेको कबुलियतमा के रहेछ भने, यसको 1 रोपनी जग्गा कहीँ बेचियो भने त्यसको 10 रोपनी जग्गा सोर्ट भर्ना राख्नुपर्छ। यदि राखेन भने कसैले मिचेर कसैले यहाँको सम्पत्तिहरू बेचबिखन गर्‍यो, नाश गर्‍यो भने त्यो व्यक्ति 60 वर्षसम्म किरा भएर जन्मनुपर्छ भन्ने एउटा कबुलियत त्यहाँ गराएको रहेछ। त्यही भएर म यहाँ के भन्न चाहन्छु भने, यो राम मन्दिरको सम्पत्ति अहिलेसम्म एउटा 1 आना जग्गा पनि बिक्री वितरण भएको छैन, रूप परिवर्तन भएको छ। मैले अहिले भर्खरै हाम्रा प्रमुख जिल्ला अधिकारीसँग पनि भर्खरै कुरा गरेँ। एउटा हाम्रो अहिले आस्था भनेको तपाईँको हाम्रो यो राम मन्दिरको स्वामित्वको जग्गामा यो हाम्रो सूर्यविनायक चोकभन्दा अलि माथि हाम्रो यो लक्ष्मी मिठाई भण्डार नजिकै यहाँ हाम्रो 15 आना जग्गामा 2 वर्ष पहिले हामीले टहरा निर्माण गरेर यहाँ पसल कवल सञ्चालन गरेका छौँ। त्यहाँको अहिले बहाल आएको छ। त्यही बहालले यहाँ अहिले अलिकति हाम्रो आयस्रोत बनेको छ। यो बाहेक हाम्रो अहिले 85-86 रोपनी जग्गा हाम्रो यो राम मन्दिरको स्वामित्वमा छ। तर अहिले धार्मिक चेतना अलि कमी भएको हामीले महसुस गर्‍यौँ र यो पहिले जस्तो बाली उठ्ने क्रम चाहिँ नि अलिक कम भएको छ। पहिले बाज्याहरूको पालामा खेतमा कुनै अन्न उब्जे पनि नउब्जे पनि मन्दिर चलाउनु पर्छ भन्ने भावनाले यहाँ बुझाउनु पर्ने कुटहरू बुझाउन ल्याउने हुन्थ्यो भने अहिले आएर त्यसमा चाहिँ नि अलिकति यो व्यक्तिगत भावना, स्वार्थी भावना हाम्रो पलाएको जस्तो हामीले महसुस गर्‍यौँ। हाम्रो यो 85 रोपनी जग्गामा यो मन्दिर सञ्चालन गर्न पुग्ने आयस्ता पनि यहाँ हामीले सङ्कलन गर्न सकेका छैनौँ। यदि त्यो हाम्रो एउटा त्यो सञ्चालन नगरेको भए अहिले यो मन्दिर चलाउनलाई पनि हामीलाई धौधौ छ। अहिले त्यो एउटा हामीले समयमै विचार पुर्‍याएर त्यहाँ त्यो पसल कवल चलाएर त्यहाँबाट थोरै भए पनि आम्दानी हामीले गरिरहेका छौँ। त्यही भएर अहिले चाहिँ नि हामीले जीर्णोद्धारको रूपमा, यताउता मन्दिर सञ्चालनको रूपमा खर्च गर्नु पर्दाखेरि हामीलाई चाहिँ नि अलिकति कसै कहीँ हात फैलाउनु पर्ने अवस्था अहिलेसम्म छैन। यहाँको जायजेठा यताउता क्षति भएको छैन। म यहाँहरू सम्पूर्णलाई यो जानकारी गराउन चाहेँ। र उहाँले भर्खरै भन्नुभयो, मैले अघि नै भर्खरै अनुरोध गरेका थिएँ। हाम्रो अनुरोध भगवान्‌ले फेरि उहाँ हिजो अस्ति नै पुर्‍याउनु भएछ क्यारे। हाम्रो यो ब्रोसरमा हाम्रो यो जुन हाम्रो राम मन्दिर पनि समावेश गर्न पाए हुन्छ भनेर अनुरोध मात्र के गरेका थिएँ, यहाँ त त्यो पनि प्रकाशन हुने भइसकेछ। यस मानेमा पनि म हाम्रो मेयरज्यूप्रति हार्दिक आभार व्यक्त गर्न चाहन्छु। र अहिले यो चैत्रमा, चैत्र 7 देखि 8 गतेसम्म हो क्यारे, हाम्रो भक्तपुर महोत्सव हुन गइरहेको छ। त्यो अवसरमा पनि भक्तपुर महोत्सवमा यसो दर्शनीय स्थानहरूमा यसलाई पनि समेटेर बनाउनु पायो भने अझ राम्रो होला जस्तो लाग्यो। अब हाम्रो कार्यक्रम अझ अगाडि हामीले बढाउन गइरहेको छु। हाम्रो कार्यक्रम अनुसार हामी यो शुभकामना मन्तव्य र यो प्रशंसा वितरण कार्यक्रमहरू सँगसँगै वितरण गरिरहेका छौँ। यही सिलसिलामा हाम्रा प्रमुख अतिथिज्यूबाट अब हामी अभिनन्दन पत्र हामीले अभिनन्दन पत्र यहाँ प्रदान गर्न गइरहेका छौँ। हाम्रो यो मन्दिर स्थापना कालदेखि नै पुजारीको रूपमा, अनि यो हाम्रो मन्दिर स्थापना गर्दाखेरि डकुमेन्टहरू बनाउने कार्यहरूको लागि सहयोग गर्नुहुने र विभिन्न कार्यको लागि अहिलेसम्म सहयोग गर्नुहुने महानुभावहरूलाई चाहिँ नि हामीले अभिनन्दन गर्ने कार्यक्रम राखेका छौँ। यो अभिनन्दन पत्रमा उल्लेख भएको बेहोरा म यहाँ वाचन गर्न चाहन्छु। जय श्री राम। श्री राम मन्दिर संरक्षण समिति बोलाछेँ भक्तपुर 4 अभिनन्दन पत्र। मैले अब एउटा मात्र यो अभिनन्दन पत्र यहाँ यो थोरै यसमा बेहोरा फरक फरक छ। तैपनि अब यो एउटा मात्र मैले वाचन गरेँ, किनभने अहिले हाम्रो समय धेरै गइसकेको छ। यो अहिले स्वर्गीय भुवनराज दैवज्ञ नासमना भक्तपुर, नेपाल सम्बत 1040 सिलाठो पञ्चमी, विक्रम सम्बत 1976 साल माघ 13 गते श्री पञ्चमीका दिन नायः स्वर्गीय कृष्णमान प्रजापतिद्वारा भक्तपुर बोलाछेँ टोलमा स्थापित श्री राम मन्दिरले मानव जन्ममा नैतिक चरित्र विकास र आध्यात्मिक भावना बढाई आपसमा भ्रातृभाव र सुख शान्ति प्रवर्धनको लागि स्थापना कालदेखि नै विभिन्न क्रियाकलाप सञ्चालन गर्दै आएको छ। यसै क्रममा यहाँले मन्दिर सञ्चालन सम्बन्धी निर्देशन शिलापत्र लेख्नका लागि आवश्यक लिखत कागज तयार गर्ने लगायतका काममा पुर्‍याउनुभएको योगदानको उच्च मूल्याङ्कन गर्दै श्री राम मन्दिरको शतवार्षिकोत्सव समारोहमा मरणोपरान्त यो अभिनन्दन पत्र प्रदान गरिएको छ। सत्यमोहन जोशी, प्रमुख अतिथि, संस्कृतिविद्, वाङ्मय शताब्दी पुरुष भनेर त्यो छ भने यता अध्यक्ष र सचिवज्यूको यसमा सिग्नेचर छ। सम्बत 1140 सिलाठो 6, 2076 साल माघ 17 गते शुक्रबार शुभम्। अब यो अभिनन्दन पत्र ग्रहण गरिदिन हुनको लागि म यहाँ अभिनन्दन पत्र प्राप्त गर्ने महानुभावहरूको नाम यहाँ लिन गइरहेको छु। उहाँहरू मञ्चमा I यो अभिनन्दन पत्र ग्रहण गरिदिन हुनको लागि अनुरोध गर्दछु। र उहाँहरूलाई यो अभिनन्दन पत्र प्रदान गरिदिन हुनको लागि आजका प्रमुख अतिथि संस्कृतविद् वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीज्यूलाई विनम्र अनुरोध गर्दछु। सर्वप्रथम विनोद राज शर्मा। श्री भुवन राज दैवज्ञ। श्री भुवन राज दैवज्ञका परिवारजन। श्री कैलाश प्रसाद झा। स्वर्गीय रत्नभक्त जोशीका परिवार। स्वर्गीय रत्नभक्त जोशीज्यूका परिवार। महन्त हरिदास वैष्णवज्यू। श्री गोविन्द प्रजापतिज्यू। गोविन्द प्रजापतिज्यू, उहाँ यस समितिका भूतपूर्व अध्यक्ष हुनुहुन्छ। उहाँले पनि धेरै समय अध्यक्ष भई यस मन्दिरको सेवा गर्नुभएको छ। यसै गरी पृथ्वी प्रजापति, उहाँ अहिले हाम्रो कृष्णमान नाइकेका वंशज मध्ये अहिले जेठो हुनुहुन्छ भने उहाँले पनि अध्यक्ष भई धेरै समय यो राम मन्दिरलाई सेवा गरिराख्नु भएको छ। हामीले यो प्रशंसा पत्र वितरण गर्ने क्रममा पुरातत्व विभागले पनि हाम्रो यो मन्दिर संरक्षण र सम्वर्धन गर्ने कार्यमा निकै महत्त्वपूर्ण योगदान पुर्‍याइरहनु भएको भएर उहाँहरूलाई पनि यो एउटा प्रशंसा पत्र हामीले प्रदान गर्ने निर्णय गरेका छौँ। यो पुरातत्व विभागलाई प्रदान गरिएको प्रशंसा पत्र यसरी लेखिएको छ। श्री पुरातत्व विभाग, दरबार स्क्वायर, भक्तपुर, नेपाल संवत् 1040 सिल्लाथ्व श्री पञ्चमी, विक्रम संवत् 1976 साल माघ 13 गतेका दिन नायः स्वर्गीय कृष्णमान प्रजापतिद्वारा भक्तपुर बोलाछेँ टोलमा स्थापित श्री राम मन्दिर स्थापनाको 100 वर्ष पुरा भएको अवसरमा यस मन्दिरको पुनर्निर्माण कार्यमा त्यस विभागबाट पुर्‍याउनु भएको योगदानको कदर गर्दै श्री राम मन्दिरको शतवार्षिकोत्सव समारोहमा सधन्यवाद यो प्रशंसा पत्र प्रदान गरिएको छ। प्रमुख अतिथि सत्यमोहन जोशी, संस्कृतविद्, वाङ्मय शताब्दी पुरुष भनेर यो छ भने हाम्रो अध्यक्षज्यू र सचिवज्यूको पनि यसमा सिग्नेचर छ। संवत् 1140 सिल्लाथ्व षष्ठी, 2076 साल माघ 17 गते शुक्रबार, शुभम्। अनि हामीले यो पुरातत्व विभाग रामशाहपथ काठमाडौँ केन्द्रीय, त्यसलाई पनि हामीले यो प्रशंसा पत्र व्यवस्था गरेका छौँ। यसमा पनि त्यही बेहोरा लेखिएको छ। आज हामीले महानिर्देशकज्यूलाई, पुरातत्व विभागका महानिर्देशकज्यूलाई पनि यहाँ आमन्त्रण गरेका छौँ, तर उहाँ अहिले आउनुभएको छैन। त्यही भएर यो प्रमाणपत्र पनि हाम्रा पुरातत्व विभाग भक्तपुरका प्रमुखज्यू मार्फत उहाँलाई पेश गर्ने। हाम्रो कार्यक्रम अनुसार हाम्रा यस समिति, श्री राम मन्दिर संरक्षण समितिका अध्यक्ष डाक्टर इन्द्रप्रसाद प्रजापतिज्यूले मन्दिरमा सुनको यो लकेटहरू, सुनको माला चढाउने निर्णय गर्नुभएको छ। त्यो सुनको माला श्री यो राम मन्दिरमा चढाउने कार्यक्रम भएको हुँदा यो सुनको लकेटहरू हाम्रा महन्त हरिदास वैष्णव महाराजज्यूलाई मार्फत हस्तान्तरण गरिदिन हुनको लागि आजका अतिथिज्यूहरूमा विनम्र अनुरोध गर्न चाहन्छु। महाराज, यता। अहिले प्रदान गरिएको यो सुनको आभूषणहरू श्री राम, सीता, लक्ष्मण र हाम्रो यो कृष्णमान बाजे बजै र महावीरजीको लागि पनि व्यवस्था भएको यहाँ जानकारी मैले पाएँ। धन्यवाद। र यो सुनको माला प्रदान गर्नुहुने अध्यक्षज्यूलाई पनि धन्यवाद। अब हामी करिब करिब यो हामी कार्यक्रमको अन्ततिर आइपुगेका छौँ। हाम्रा प्रमुख अतिथिज्यूबाट शुभ आशिषको साथै आफ्नो मन्तव्य राखिदिन हुनको लागि म विनम्र अनुरोध गर्दछु।